तुकुन हंगा असनवे चंदी आणि पुणी घरा वच्चा गो अम्मा हावा घरा काही याना ते गोंग असा आम हंगा असता पण हंगा गोंग येनी मका बाद दीनी हावा आराम असा अमणी अक्का अन्नु अण्ण बाबಣ್ಣ ಗೊಂಡ್ಯಕ್ಕ ಅಪರ ಗಮ್ಮತ್ ಅತ್ತಮ್ಮ ಹಂಗ ಅಸ್ತಮ್ಮ तशी हट कोरचे नज्जदवा आम्ही घरा वचका आमगेले म्हणे घर असनमे आम्ही थई असकामा काम कोरचे खातीर आम्ही हंग प्रयोचे आमगेल काम दल कुडले आम्ही आमगेल घरा वचका दवा हट कोरने मिगेल चंदी बुदोंत बाब नवे अम्माक बाद दीन नवे ಅಮ್ಮ ಸಂಗಿಲ ಏಕಮ್ಮ हम हंगर ಅಪ್ತಮ್ಮ हम ಯಾನ ಗರಕ ದೈ ಗೊಂಗ ಸಯಾನಮ್ಮ तू चंदुत्र कैकतल नाही गो 4 बारसिलरी नुत घरा येता राब तुक बड्डी हडत पळे अम्मन संगीला ऐक गो चंदी अम्मलोटु वस पाप हाय व पास अम्मन काम योकनमे वग्गी घरा वचती हाव घराक वचना बाबಣ್ಣ ते गोंग असा हंग गोंग कसन ना हाव आराम असा मग तैगेलरी गोंग बाद दिता ही चंदुत्राक भगवतल नाही 4 वर्षिलर समदती का राब चिंचा अडर मोड हडत पळे असं सुंदर काती आमगेलोट खेळ आज एक दिवस ती आमगेलोट खेळ फाय सकणी तुगलोट तरी दैत्वे होई अम्मा आज एक दिवस हम हंगा असता पाई ग्यारंटी येता हम याना मन हट कर ना अम्मा प्लीज अम्मा आज एक दिवस हंगरापता अम्मा आज रत्ती हंगरापचक दाय न गोचंदी आम्ही घरा वचकतीची माक झाडानी उद्दा घालचस पळे तुक लास्ट सांगतस आणि थोड्या वेळ तुक टाइम दिता खेळ हंगे लोटो हाव तितले भितरी काम मुगसून घेनेता मग ते विलासीन मयल गरम काम अस काम करून नैलीची सीधा हंಗೆತ್ತಾವ मिगे लट्टू येऊ का यानागिನ मಳ್ಳरी ಗ್ಯಾರಂಟಿ ತುಕ ಚಿಂಚ ಅಡರೆ 4 ಬಾರ್ಸುನ ಅಪ್ಪನ ಹೊರತಾವ ದಾಯ್ತು ಸುಂದರಕ್ಕ ತಿತ್ತಿ ವೇಳದಲ್ಲ ತಿತ್ತಿ ವೇಳು ತಿ ಅಂಗೆಲಟ್ ಖಾಳ ಪ್ಲೀಸ್ ದಾಯ್ತಮ್ಮ ಅಮ್ಮಣಿ ಅಕ್ಕನ್ ಸಂಗಲ್ ಮನ್ಕೆ ಹಾವತ್ತು खेळता तुगलोटी येत दैत्वे हाव तिक बुद्धी सांगते सुंदरक्का तू आरामार काम करून घेन्या तितली भितर आम्ही खेळता ते तू आईल कुठले तुगलोट चंदी खा पेटेता हाव बुद्धी सांगते तिका ती हम लाय कोण खेळला रे रात्री वग्गी निदता तिका गोंगोया ना कसने याना कसने भिवाचक साथ द्या ना ती अत खेळ आमगेलोट खेळचा सोडी पळ चंदी अमणी अक्कन तुगल परदन उल्लेला म्हणू तिगेल उत्तर नमगुनु हा वत्तस हा वैल मगीर तू येऊ का हट कोरचना दायतम्मा तुगलोट येता तुगेल जबाबदारी अमणी तू सांगल म्हण हाव तुगल उत्तर ऐकून हिकंग सोण वत्तस हाव वैल कुडले हिनमिगेलोट येऊ का यानागिना म्हण हट कोरचना तिक हाव तुगलोट पेटेत म्हण सांगला नवे तू आरामार वस चंदी हुಡುಗ ಸಸೋ ಮಿಗೆಲೊಟ್ಟೆ येऊ का अथवा साम नाहीत अम्मा हा आम्ही आणि खेळचे सुरू करूया वे कसं खेळूया गो अमणी आजी हा बॉल खेळूया रे बॉल खेळण्याची मस्त दिवस दल्लवे बॉलांत खेळूया वे अम्मी बॉलंत खेळया म्हणरी नाक म्हणतसिली आजी तू दावनोची बॉल खेळया म्हणतस मग अमणी नाही तुम्ही बॉलांत खेळूया म्हणतन हाव नाक म्हणचे नवे हावनी गोंड्याक एक पार्टी दावनो कसन पण दुसरे खेळतात नवे आजी ती ना आणि चंद्याटो मग तशी कसने खेळायचा कळना तकाची तुमगेलट बॉल खेळया तुमके खुशी दत्ता मग एक नवे खेळ खेळल वरे दत म्हणले नाक दला नाक सोडी हाडना अय्यय्यो नाक मोणक सेबिनी खेळया बॉल हाडी मक्का आजी बॉलन खेळका म्हण आशिदल्ले तका छाव घेऊ नाही इल्ली हाँ लायक दल गोमणी आम्ही तिके दूर दूर रब्या एकले एकले बॉल घालिया चंदी तू चिक्की मागशी वसा आता हाव बाबांना बॉल उडयता करेक्ट आता मक्क बॉल उडय चंदी आता हा बॉल
बॉल कोणाला गुडायचं म्हणारी डिस्काउंट ओयो बॉल कितलं दूर होतस पडे आणि अम्मानी मला कसं म्हणलं क्लिंटी बॉल वतस मोताई ही एकली बॉल वतस म्हणतस हाड गो वचुनो ओकी ओकी डाम वचुन हाड गोचंदी बॉल दाखवे चंदे हा मग गंगा घर सोडायल्यार हांव तुका सोडता म्हण लागलावे हांव गंगा गंगा हंगर बादूच्या कायले वस तुका बॉल दायदला होरी मका बॉल नका मका सोडी अय छंदे तो खंय धांवन गेला रे आम्मे सणात गो तुका धरता ती हा ती तुका सोणा ती मका कसलक बाद दित्तती हाव कसरी चुकी केला मका सोडाती आमक तुगे घर दावका गो घर ते घर म्हाका दिवचे सांग तुगेल्या अम्माका तुका सण सडता ती केरड नाखा केरडल म्हळ्यार तुगेल तोंड बंद कोन सोडता हांव सांगील मात्र अम्माक सांग त्या घर म्हाका दिवका म्हण तुगेल्या अम्माक सांग आनी वयर तें आमगेल घर तुम्ही त्या घरा येईल म्हळ्यारी तुमका पोराच्या नाका मार मार घालता ती आत्ता सांग तुगेल्या अम्माक ते घर निवैरी तुमगेल नाही आमगेल घर घर सोडून वचका अम्माक सांग हे पुरा विषय अम्मा वचून सांग आणि खंय पुणी तुम्ही त्या घरा येईल म्हळ्यारी तुमका मी मारनूक काढता ती सांग अम्माक आणि हे विषय कोणाका सांगचा ना अम्मा मात्र सांगका दुसरं कोणाका सांगलं म्हळ्यारी पड